कई क्यों निकले ठाट बाट ये सखी, कई क्यों निकले ठाट बाट ये सखी, सैया बेचला मोहल्लावा में चाट ये सखी, सैया बेचला मोहल्लावा में चाट ये सखी, कई क्यों निकले ठाट बाट ये सखी, कई क्यों निकले ठाट बाट ये सखी, सैया बेचला मोहल्लावा में चाट ये सखी, सैया बेचला मोहल्लावा में चाट ये सखी। भोरे भोरे उठ के बाजारे उ तो जाला, लावे खातिर लहसुन प्याज आ मसाला, भोरे भोरे उठ के बाजारे उ तो जाला, लावे खातिर लहसुन प्याज आ मसाला, अलुआ न छील देला डांट ये सखी, अलुआ न छील देला डांट ये सखी, सैया बेचला मोहल्लावा में चाट ये सखी, सैया बेचला मोहल्लावा में चाट ये सखी। व्यस्त रहे काम में ध्यान नाही देला, हमरा के छोड़ी रहे श्याम सिंह अकेला, व्यस्त रहे काम में ध्यान नाही देला, हमरा के छोड़ी रहे श्याम सिंह अकेला, लिहले हमारे गाल काट ये सखी, लिहले हमारे गाल काट ये सखी, सैया बेचला मोहल्लावा में चाट ये सखी, सैया बेचला मोहल्लावा में चाट ये सखी, सैया बेचला मोहल्लावा में चाट ये सखी। दोस्तों वीडियो अच्छी लगे तो वीडियो को लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए। धन्यवाद।